राधे गोविंद भज मन श्री राधे। नटवर नगर श्याम बिहारी। नटवर नगर श्याम बिहारी। नंद नंदन वृषभानु दुलारी। नंद नंदन वृषभानु दुलारी। राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया पूजा करे ल गे हे, 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करे हे। अउ काला खा के? बेल पान ला, बेल डारा। हमन शिव जी में चढ़ाथन जरूर, लेकिन वो बेल पान के उपयोग ल नहीं जानन। कइसे? एक लोटा जल, सब समस्या हल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? शिव जी में जो भी चढ़ाथे, अभिषेक होथे, वो निरर्थक नहीं जाए दाई ददा। हाँ? दूध अभिषेक करथन, जेकर बाल बच्चा नहीं हे, अभिषेक करव, जो, हाँ, दूध में अभिषेक होथे, तेला पान करबे, पुत्र के प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, ओकर हमन उपयोगे नहीं जानन, तब फिर से रुको दे, शंकर जी में चढ़थे तो कहीं काबर चढ़ाथे, का दुख के निवारण होही, एकरो ज्ञान जरूरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सतयुग में आदमी के उमर कतका रहिसे? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए मइनसे सतयुग में। त तो हाड़ा के लगत ले तपस्या करे। मनु अउ शतरूपा भगवान कथे जादा नहीं जियान भैया, कइसे? वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। त एक काम करो, है नी, त्रेता आगे, अउ त्रेता आगे त 1 लाख में एक सुन कम कर दीन, 10,000 बरस होगे। राम के राज में आदमी के उमर हा 10,000 बरस। वहू म अलालला वाला होगे, है नी? भगवान कथे जादा नहीं जियान, अलालला कथे आदमी। द्वापर आगे, अउ द्वापर आइस त 10,000 में एक सुन कम कर दीन, 1000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1000 बरस उमर। हाँ, का नाम भैया? राम गुलाल के ओर से 20 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे वो अभी, है नी, 20 रुपया खाता, अउ वही धीरे धीरे ही, हाँ, ले लान तहु हाथ दे। हाँ, प्रियांशु सब्बर, 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। परदेसी ठाकुर के ओर से 10 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना, दान के देवैया तोर, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना। दान के देवैया तोर, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में आदमी के उमर 1 लाख बरस, भगवान कथे जादा नहीं यान, अउ कम करो। त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 10,000 उमर आदमी के। वहू म अलालला वाला होगे भगवान, वहू ल कम कर दिस, द्वापर आगे। अउ द्वापर में 10,000 में एक सुन कम कर दिस, 1000 उमर। वहू महाभारत होगे ददा, कौरव पांडव में लड़ई होगे, भई ल भई मारत हे। भगवान कृष्ण कथे जादा नहीं जियान, इहाँ मर्डर होत हे। कइसे? त कलयुग आगे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दिस, 100 बरस। अभी हमन जियत हन आदमी ना, तेमे उमर कतका हे? 100 बरस आदमी के। अउ यहू म तपनी तपसइन करबो ना, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर वार्ड साहब करे हे तब जानत हे। जगह जगह जाथो रे, बता दूहूं कही। 100 साल के उमर हे, अउ तपनी तपसइन करबे त 100 साल में एक सुन कम कर दिही, 10 साल। ले देख, पांचवी ल पास हो अउ मर, तमाशा ल खतम कर। 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाही। कइसे आगे रे? कथे, वो तो कोरोना झपा गे, काला रबे। बीमारी थोरे देखत हे उमर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रौती भर जीना हे ना, त सतमार्ग म रहो, सत्कर्म करते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया तपस्या म लीन हे, शिव जी कथे, "कज्जी, त मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए तब तो।" त कहाँ लड़की? कथे, "पार्वती मैया जनम ले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? रिश्ता तय करे बर कोन जाही? शिव जी अउ पार्वती के। एक काम करो, सियान मन ल भेजो। त कोन सियान? सप्तऋषि, जमदग्नि, गौतम, अत्रि, है नी, विश्वामित्र, कश्यप, वशिष्ठ महाराज, एमन सब, हाँ, सप्तऋषि में गिनती। तुही मन जाव महाराज, शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करहू। संत मन चले लग गे ददा। अजी संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। सरदा तप निसि ससि अपहरही, राम हो सिया राम। सरदा तप निसि ससि अपहरही, राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोग होगे राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। जोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन चले लगे, सियान मन ला बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ला भेजो, वो हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, हमर घर के काम बूता ल झेल डारे, त इसने बहू ल मांगही सियान मन। त आजकल कहाँ पाबे, सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ सोहागपुर में छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, कोट जींस वींस लगा के, अउ छोकरा छोकरा जाबे त उसने पहिर के निकलही छोकरी ह। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता नइ सके। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही ते बहू ल कइसे करबे गा? जइसे बर तइसे बहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज ला, हाँ, सियान मन हर चीज ला परख के, हाँ, मांगथे जांगथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रेंगही बहू त ओकर पाँव देखथे, पाँव ला। बने दंदा ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। न कोंदी मत रहाय, न लेड़की मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो। अब हेडलाइट एती बरत हे, अब ये डहर जाबे त नइ झपाबे। कइसे? हर चीज ला परखथे सियान मन। त सियान मन के बात मानो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चिरंजीव उदित अउ भावेश ठाकुर के ओर से 20 रुपया। अउ आबे हैं। मोरो गिराहिक ला बनाहूं त तो हाँसथो। इसने आत रही त हमरो जी जुड़ात रहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तहूँ अछरा खोलत हस का? अहो, पुराना जमाना के डोकरी तइसे लागत, अइसे बांध डारे हे कस के, है नी? ओला खोलत ले, वो दूसरा खोले लागत हे ओकर। ले खोल, खोल, खोलबे त हमरो जमही नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सुंदर सियान मन चले लगे पार्वती मैया के रिश्ता तय करे बर शिव जी अउ पार्वती के। हाँ, ले आ, आ लजा झन। का नाम? महेश्वरी? हाँ, महेश्वरी माता के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण होहे। हाँ, जा सुंदर महेश्वर मिले तोला। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर पार्वती मैया तपस्या में लीन हे, साधु मन उहाँ पहुँचे लगे गा। तब डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। चले लगे, संत मन चले जात। संत मन पहुंचे थे कहाँ? भगवान के, हाँ, पार्वती मैया तपस्या में लीन हे, ऊंचे पहुंचे लग गे। अउ जाके बइठे तपस्या में देखे लग गे, अति सुंदरी माता जी। एकर परीक्षा लेबो जी, तब अइसने डायरेक्ट थोरे बात करबो। संत मन कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर? हाँ, तपस्या करत हस वो काकर बर? पार्वती कहे लगे, बाबा, मैं शिव जी ल पाए बर तपस्या करत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो संत मन कथे, अरे, जेकर रहे के ठिकाना नहीं हे, न घर न घाट, न खाए के चिंता, न सुते के चिंता, वो त अपन बर नी रांधे, मांगथे अउ खाथे। न घर न घाट नहीं हे, अतक सुंदर हस तोर का हियाव करही वो। त अतक सुंदर हस बेटी, हमन तोर बर जोरदार छोकरा खोज देबो। पार्वती हाँसे गा, चुपे रह ना, ए, चुप। तेंदूकोना से? हाँ, तेंदूकोना से आहे कथे तेल तुमन जानत रहा। हाँ, तेंदूकोना से आहे कहि किहिसे वो। हाँ, ओकर ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुपे रबे, नीचे मत बोल। तमाशा करथस, नानचिन हस अउ। काकर टूरी हे गा? चुपे रहो, हल्ला नहीं करना हे। आओ, एला देखो। हाँ, घूम बइठ लेना अउ चिल्लाना। एती, एती लमा, डोकरी दई, गोड़ हाथ लमा हे। एती मुंह कर। सब झन एती देखत हे, ओती, ओती देखत हे। हमर दई कते कर हे रे कहीं। प्रेम से बोल शीतला मैया की जय। रतन चक्रधारी 50 रुपया। याददाश्त भुला गे हे गा। का नाम? हाँ, जो भी हे, अउ द्रव्य दान दे हे। ले पूछ के आवे। हरक राम राजवंशी के ओर से, हाँ, 20 रुपये द्रव्य, तीन घाव होइसे, दू घाव अउ आबे आई। पांच घाव आज नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ल कथे, काकर बर याचना करत हस? शिव जी बर। कहे लगे, जब घर न घाट, न रहे के चिंता, न खाए पिए के चिंता, तेकर बर वो अतक सुंदर हस, हमन तोर बर जोरदार छोकरा खोजबो। पार्वती हाँसे लग गे, है नी? कइसने छोकरा कथे, बैकुंठ श्रीपति विष्णु जी असन दमांद मिलही तोला। अइसे कही तब तो पार्वती हाँसे लगे, बबा, मैं तो किरिया खा के बइठे हूँ। कइसे? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा हो सिया रामा। जनम जनम के घर हमारे, रामा हो सिया रामा। मरौं शंभु मैं तो रहवँ कुंवारी, रामा हो सिया रामा। मरौं शंभु नहीं तो रहवँ कुंवारी, रामा हो सिया रामा। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओरो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कहे लगे, मैं शिव जी ल पाए बर याचना करत हों बबा, बरौं शंभु नहीं तो रहवँ कुंवारी। आशीष चंद्राकर परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं शिवे जी ल बिहाव करहूं अउ ओकर से विवाह नहीं होइस ना, त कुंवारी रहि जाहूं, मैं शादी नहीं करों। अइसे कहि पार्वती विभीषण, स्नान, जितेन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन समझ गे, बस ये तो कसम खा हे, एला कतको भटकाबो त नहीं भटके भइया। कहे लगे, बेटी, ओकरे बर तोल मांगे ला आए हन वो, अउ चल तोर पिता के घर में चल। सही कथो बबा? कथे, हो, शंकर जी बर मांगे ला आए हन। तब तो चले लग गे, हिमांचल स्वागत करिस, आओ, आओ महाराजा, आप मन के चरण कमल पड़ गे, हमर जीवन धन्य हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, कइसे आगमन होय? कहे लगे, राजन, हमन अकारन नइ आए हन, कारन हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी बर ना, तोर बेटी ल मांगे ला आए हन, तब तो खुश होगे हिमांचल। इही बात ल नारद बता रिहिसे, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी तोर बेटी के भाग में हे कहिके बता रिहिसे। अउ शंकर जी ल बड़े जोगी कोन होही ददा? संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आत रहन। ऐलान होगे ददा, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, अई काकर या? अई पार्वती के। अभी लिया कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब किहिस। हमर गांव जाथे दू चक्की गुड़, काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। चार पांच झन लोग लइका ल धर के आए। बिरकोनी से राम कुमार भैया जी की ओर से 20 रुपए द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू चक्की गुड़ लागथे हमर जंगल राज, चार पांच झन लोग लइका ल धर के ही, हाँ, बेंदरा पीला बरोबर। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, तब तीन चार झन के नी झोंकाथे वो, एक दोना हो जा रथे। अब एक दोना होही त लइका पूछथे, सही नहीं? हंसिका परसवानी से, हाँ, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एक दोना होय रथे, लइका देखे रथे, दे न दाई गुड़ कथे, चुप रह तो कहा बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले जाथे हमर जंगल राज। हाँ? उधार कहीं काम होय, गांव भर अभी आप मन आए हो नी, गंवई गांव के रीत फायदा हे गा। गांव निवास करबे ना, त सब ले एक परिवार बरोबर, सब घर, तोर घर काम हे त वो आही, ओकर घर काम रही ते जाबे। अउ शहर में ते परोसी रबे, तोर पता ल नहीं बताय आदमी। हाँ? अतकी बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अभी सब लड़की देखे ल गे रहिन गुरुजी मन सब एक बोलेरो। अउ उधर ले हमर घर चल दिन, धन तो ओही दिन में रहे रहेंव। अब महूं पूजा करे ल जात रहेंव, माता आय रहे हमर गांव में। बड़े बड़े जवान जवान लड़की मन ल बड़े बड़े माता प्रकोप रहिसे, अउ ओकरे पूजा में व्यस्त रहेंव। चल न महाराज कहिके बलाय ला रहे, मैं जात रहेंव, एमन जात रहे, मैं कहेंव मैं आत हों पूजा करके, तुमन चाहा पीहू जाव घर में, हे नी? हाँ। गायत्री अउ गामनी की ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम रबे त सबसे प्रेम व्यवहार से, हाँ, जीवन बिताबे। ओते शहर में जा, काकरो से कोई मतलब नहीं हे दादा। वो परोसी कहीं होही तेला नहीं बताय। सही एड्रेस हे त ते रायपुर में घूमे सकबे। फलाना घर कथे, वो नहीं जानते भैया, ओकर घर रोज चाहा पी के आथे तो कहा। ते नहीं बताय हो। हमन गंवई गांव में 10 किलोमीटर के अंदर ल बता देबो, एदे गली हरे, एदे घर हे, ओकर घर में जइसने चौखट लगे हे कहीं। भले वो आदमी परिचय नहीं, लेकिन गांव ला जानत हन, वो गांव ला हमर रद्दा ल बता देथन, अउ वो मन वो परोसी के पता ल नहीं बताय, बस अतकी बात। अउ उड़ीसा में तो भूल से मत जा, उड़ीसा में एदे कते करेगा, ईदे, ईदे कही, अउ ईदे कही 10 किलोमीटर रथे हो। हाँ, भोरहा मत रहे, उड़ीसा के आदमी मन उसने सही एड्रेस नहीं बताय हो, कते करेगा फलाना गांव, ईदे, ईदे। अब ईदे कहाथे मतलब समझ जाथे, वो 10 किलोमीटर ले वो पार हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में चंद्रशेखर एवं निहाल 50 रुपया, मंगतू यादव की ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती मैया, शिव जी अउ पार्वती मैया के तैयारी करे लग गे। हमन फल दान करबो तब जाबो। फल दान के तैयारी होगे। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सावन के महीना में, सावन के महीना में दिन तिथि धर दिन शिव जी अउ पार्वती के। सती अउ शिव जी के शादी कामे होइस हे? शिवरात्रि में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवरात्रि में। अउ पार्वती अउ शिव जी के शादी सावन के महीना, एकरे सेती सावन सम्मारी के उपासना महत्व हे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन भजो में देवता चघात हूँ, मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला हमन धर के घुमात हन। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे। ए नैना तरसाथे ना, ए माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। के पाछे में लक्ष्मण भाई। माझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई हो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया दिन तिथि धर दिन अउ देखिन माता जी अति सुंदरी गा। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। भाई माता जी के सुंदरता ल कोन पाही? आदि शक्ति ये, लक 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 मेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, वो डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, ते जान पिथोरा म भी रेंगत होही, यहाँ मोट के मन। खाना खा लिए, कतनी खाई दुखही, आधा रात हो गे। वो डोकरी मन मेकअप करत हे शहर में, हमर गंवई गांव नहीं, यहाँ भांवर काट डारथे, यहाँ देख। एला, छोकरी हो, छोकरा हो, भांवर सबो के का, अउ एला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल एला मुड़ देथे, अउ एला मुड़ देथे, मुड़ दिस ए ब्रो, वहाँ धनुष बनाथे अइसे। अउ एला रंगई के रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे। अखिलेश के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे लगा रथे, है नी? ओला ऐंठबे तो वो निकलही, ओला लगा। मैं नहीं कहा का मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाते का ना मेकअप। कइसे? कोनो झझक के ते मेकअप हे वो? अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी पोत दिही ता लहू चूहे सही नहीं दिखही। तब फब जाते का ना मेकअप ददा, तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। त गा, ए तन ला ते कति सजाबे। ए तन ला ते कति सजाबे। तन ला ते कति सजाबे। ए तन ला ते कति सजाबे। जतिक सजाबे ओतकी सज पाबे। जतिक सजाबे ओतकी सज पाबे। गल के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला ते कति सजाबे। ए तन ला ते कति सजाबे। ओ तन ला ते कति सजाबे। ए तन ला ते कति सजाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फालतू के सजावटी नहीं। फब जाते का ना मेकअप, माता के रूप ला देख के ना साधु मन प्रसन्न हो गे, हे भगवान, माता जी अति सुंदरी हे, शिव जी बर रिश्ता तय करके जात हे साधु मन। चले लग गे कहाँ? कैलाश पर्वत। तब ए पापी चोला ला तार लेना सिया राम, चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहई तेला नहीं जाने वो हा। तो हाँ, अभी मुंदिस हे वो हा, वो हा करे। हाँ, अभी मुंदिस हे, मोला डर लागथे, उसने लीले लुलाय बर आहे का रे। कम से कम ताली ला त बजावो, सब ला ताली बजाना। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहल्या ला तारे। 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 सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। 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 ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। संत मन वापस आय लग गे। शिव जी देखिस, कथे, "आओ, आओ महाराज, काम हो गे?" कथे, "माता जी अति सुंदरी हे महाराज, अउ हमन तीन तिथि धर के आ गे, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात, सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे शिव जी, कथे, "भइया, शादी ल तुमन तय करे हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे?" अइसे कही तब तो देवता मन गण मन ल कथे, "का जी, खर्चा ल हमन सब ल उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" गण मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबोन कि।" ओ दारी अइसने मड़वा नहीं भई, समियाना वाला, डारा वाला, हे नी? अब तो सियान मन कथे, "अउ नहीं, दू ठन डारा ल कोचको रे," हे नी? हाँ, कहीं पूजा होथे तब तोरन पत्रिका बांधथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर डारा, मड़वा डारा गण मन डार दिन गा, अउ गण मन मड़वा डारिन त रात के होगे अंधियार, रात के चमक ले अंधियार होगे। हव, उहां कहीं हलोजन मलोजन नहीं हे, कैलाश में कते ट्रांसफार्मर खींची मरे बर, उहां लाइन वाइन नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।